नमस्कार जी हाँ। भोजपुरी में एक ऐसा गाना रिलीज किया गया है जो काफ़ी तांडव मचा रहा है। जी हाँ, बहुत ही अलग लेवल और देहाती मॉडल का गाना एक रिलीज किया गया है, जनुआ के चुड़ैल धइले बा। जी हाँ, बहुत ज़बरदस्त गाना जनुआ के चुड़ैल धइले बा। जनुआ के ऊपर चुड़ैल के साया बा। जी हाँ, आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल से रिलीज कल गई बा। जनुआ के ऊपर चुड़ैल के साया बा अरविंद अकेला कल्लू जी के। अरविंद अकेला कल्लू और अंतरा सिंह प्रियंका जी के साथ डुएट बा। बहुत ही ज़बरदस्त गाना बा। आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल से रिलीज कर दिया गई बा, काहे कि गाना बहुत ब्लास्ट सॉन्ग बा। आप सबके बता दें कि यादव लालू जी के गाना काहे कि काफ़ी लोग पसंद कर रहा बा। वहाँ के लिखल गाना बा, श्याम सुंदर जी के बनावल म्यूजिक बा। जी, अंतरा सिंह प्रियंका और अरविंद अकेला कल्लू जी के साथ डुएट बा। बहुत ही ज़बरदस्त गाना बा। तो वह सब सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और ढेर सारा शेयर करी गाना की। काहे कि गाना कुछ देहाती मॉडल बा और बहुत ही ज़बरदस्त गाना बा। माटी से एगो उठावल बा, देहात के माटी से उ गाना के उठावल बा। काहे कि उ एगो रउआ सबके मालूम हो कि चुड़ैल जैसे धरेले, वैसा ही उ गाना के उठावल गई बा। बहुत ही ज़बरदस्त गाना बा। जब रउआ नहीं सुन ले तो एक बेर जाई रउआ आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर और गाना के सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। और वीडियो के बनावे के मकसद ही बा कि पूरा 3 दिन से जागरम बा, बहुत ही काफ़ी परेशानी हो रहा। तो रउआ सब सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद। और हमारे चैनल देख रहे बानी देश की सच्चाई तक, तो एक के सब्सक्राइब नहीं के लिए तो सब्सक्राइब करी और वीडियो लास्ट तक देखा तनी तो लाइक करके जाएंगे और वीडियो के भी शेयर करी, ताकि अरविंद अकेला कल्लू के हर एक फैंस के पास ये वीडियो पहुँचे और जनुआ के ऊपर चुड़ैल के साया गाना के भी लोग सुन सके। तब तक के लिए प्रणाम।